ग्राम पंचायत राज सौंधा के निकरमठ निझारू संतली एवं महिला प्रत्याशी श्रीमती अनीशा कुमारी, जिनकर पति बानी राजेश कुमार गुप्ता, तो अब की बार मुखिया नहीं के बनावे के बाद और अपना पंचायत के काम नहीं से करावे के बाद प्यारिया दुलार दीजी, वोट झार झार दीजी, इज्जत संभार दीजी, आपन आशीर्वाद दीजी, बात जन भूलई हो चाचा हो। हाँ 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 भाभी अनीशा कुमारी के जितारी की बात मुखिया बनावी के बाहो चाची, भाभी अनीशा कुमारी के जितारी के बा मुखिया बनावी के बाहो चाची। तो याद रखी अब की बार अनीशा कुमारी के जिताई और अपना पंचायत के काम पूरा भरपूर कराई। तो याद बता बात बा ना तो फिर 5 साल बर्बाद बा। तो याद रखी चाचा चाची भैया भाभी अब की बार अनीशा कुमारी के ही जिताई। करी है विकास खूबे जदि जीती जाई है हो अपना पंचायत के भगिया जगई है हो। सौंधा पंचायत से अब की बार नहीं के जिताई। सबका से मिल जुल के रहेली, निमन व्यवहार बाटे हो पूरा पंचायत में इनके तो भुटवा के लहर बाटे हो। झांसा में नया भी के बाबू के हो के भाभी अनीशा कुमारी के जितावी के बा मुखिया बनावी के बाहो चाची, भाभी अनीशा कुमारी के जितावी के बा मुखिया बनावी के बाहो चाची। अनीशा कुमारी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, अनीशा कुमारी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, राजेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, अनीशा कुमारी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, राजेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, अनीशा कुमारी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। इंदिरा आवास दी है विधा पेने सना बाहू केहू के बाकी नहीं रही कवनो कमावा हो। ये चाची ध्यान दी पहिले हाथ जोड़ी इनका के रौरा सपोर्ट करी जी, मिलल बा मौका मिली जुली सबे इनका के वोट दी जी। जोर तोर लगावी के बाजी ये चाची ध्यान दी भाभी अनीशा कुमारी के जितावी के बा मुखिया बनावे के बा हो चाची, भाभी अनीशा कुमारी के जितावे के बा मुखिया बनावे के बा हो चाची। अगर रोहू चाहतनी ऐसा अपन चुनाव प्रचार बनावे के तो संपर्क करी धीरज रिकॉर्डिंग स्टूडियो मोहब्बत परसा, जिनकर मोबाइल नंबर बा 91 10 14 63 69।